राम जी। तो मोहित किसे बात की सिरड़ पकड़ लिया करे, जब तक वा पूरी नहीं हो जाए, इतने इसने चैन नहीं पड़ा करे। और इसी एक नई सिरड़ इसके दिमाग में चढ़ रही है। सवेरे उठे, जल्दी जल्दी सारे काम निपटाए, नहा धो की रेडी हो के हम तीनों जने लिकड़ लिए अपने क्लिनिक और शोरूम पे जाण खातर। आज भगवान की दया तै हमने खुली पा जा है और सीधे हम रुझान पे पहुंच जावां। रुझान पे सेल चल रही है, तो इसलिए वीडियो बनाना भी जरूरी है भाई। मन्ने जांदी ए दो चार वीडियो बनाई। आज काजल भी छुट्टी पे थी। मौसम इतना बेकार चाल रहा है, एक जना ठीक हो है तो दूसरे का बुखार हो जाए, फिर तीसरे का हो जाए। वायरल इतनी बुरी चीज है भाई। वीडियो बनाने के बाद मैं पहुंच जाऊं अपने क्लिनिक पे। जांदी ए कुछ ऑनलाइन कंसल्टेशन वाले मेरी कसूती ढाल तै बाट देखे थे, तो पहले ऑनलाइन कंसल्टेशन निपटाई, उसके बाद अपनी ओपीडी देखी। फिर आ गया था हमारा पार्सल, जिसमें आई थी हमारी सारी दवाई, कुछ कोलेजन भी आ रहे थे भाई, कई दिन तै ऑर्डर कर रखे थे ये। एक एक करके संदीप ने सारे डब्बे खोलने शुरू कर दिए। आज तो संदीप का काम घणा ही बढ़ गया, क्योंकि ये सारी दवाई इसने सेट भी करनी है। इब बात करां मोहित ने, जो नया बहम पकड़या है, बोल्या मैं टीवी ल्याऊंगा। मखा मोहित, एक बात बता, टीवी देखण का फुर्सत और टाइम कोई है अपने पे? तड़के जावां, रात नै आवां, आके जल्दीबाजी या हो जाएगी, जल्दी सी सो जावां। लेकिन इसने एक बात सोच ली तो सोच ली, फिर इसने कोई नहीं रोक सकता। यो अपनी स्कूटी ठा की, पहली तो देख्या स्कूटी में तेल कोनी, और म्हारी स्कूटी म्हारा न्यू धप्पा करे, इसकी तेल वाली सुई हो रही है खराब। दोबारा इसा हो लिया भाई, बेरा ही नहीं पड़ता, इसका तेल हो जाए है राह में खत्म। इसलिए सारे आजकल बहुत एहतियात बरते हैं। ज्यूकर वा कहावत कोनी, दूध का जला छाछ ने भी फूक मार मार पीवे, तो कोई भी इसने लेके जा, पहले तेल घलवावे इसमें। स्कूटी में तेल ताल घलवा के फिर इसने महिंद्रा फाइनेंस में जाना था, उड़े कुछ काम था, और फिर यो चला गया रिलायंस डिजिटल पे टीवी देखण खातर। मैं पहुंच गई, मोहित ने मेरे धोरे फोन करया कि मैं टीवी लेण आ रहा हूँ और 100 इंची टीवी लेऊंगा। मखा मोहित, तू अपने कमरे का साइज तो देख ले, उसकी दीवार इतनी ए कोनी जिस पर 100 इंची टीवी लाग जाए। लेकिन यो कड़े मानना था, बोल्या 100 इंची ए ल्याऊंगा। मन्ने रवि भेज्या, रवि तू जाके नाट के आ कि भाई कमरे में इतनी जगह है कोनी, 100 इंची टीवी लाग जाए। रवि ने और मोहित ने कुछ और ऑप्शन भी देखे, कोई 65 इंची था, कोई 50 इंची था। फिर मैंने दोबारा तै मोहित धोरे फोन करया कि तू एक बार कमरा देख जा, कि न्यू देख ले इसमें कोड टीवी ठीक लागेगा, तड़के ले आइए। सांसी मना मनु की इसने उल्टा लेके आए और फिर इसने लेके गए घर ने। उससे पहले हम चले गए रुझान पे, उड़े हो रही थी काफी ज्यादा भीड़। पुच्ची कई देर ताड़े बैठा था और इसने ली है एक बड़ी सी अंगड़ाई। मखा चल पुच्ची, घर ने चालांगे, जमा सांझ हो ली है आज तो। ये गाड़ी की पहली सर्विस भी आ चुकी है। 2-3 दिन तै भाई गाड़ी का जमा बुरा हाल हो रहा है। ऊपर किसे भाई ने चित्रकारी भी कर राखी है इस पर, खड़ी खड़ी ने फूल फाल पौधे पाधे घणी ए चीज बना राखी थी। ना मोहित पर रुक्का मार के पूछी कि या किसकी कलाकारी है। मोहित ने बताई या भाई की नहीं, इंदू की कलाकारी है, वा करया कर आंदी है इस गाड़ी पे ये सारी चित्रकारी। छुट्टी करके लगभग 6 बजे हम जावां घर ने, जांदी ए मन्ने तो खाट पकड़ ली, मखा थोड़ी देर रेस्ट करूंगी। मोहित लाग रहा था आड़े पुच्ची के गेल खेलण, और फिर आ जाए है पूनम दीदी का फोन कि चलो जाड्यां के कपड़े खरीद के ल्यावांगे। आई मखा मैं तैयार होगी, आज तो मैंने अपनी जाड्यां की स्वेट शर्ट पहरी। नीचे गई तो मोहित तो तैयार खड़ा था, हाथ में तीन चार सेब ले रहा है, बोल्या पहले सारे जने सेब खा लो फिर चालांगे। अर्जू, तन्नू, साथ में हनु, मैं, पूनम दीदी और मोहित सारे जने लिकड़ लिए। पुच्ची भी साथ में ले लिया था, मखा इसने शॉप पे छोड़ देंगे, घर ने यो एकला डटे नहीं। 6 बजे की सोचां ना तो न्यू लगेगा जिस तरह बाहर चांदना होगा, लेकिन बाहर लिकड़ के देखा तो जमा अंधेरा हो रहा था, न्यू लगा था आधी रात होगी, तो जमा जल्दी ए दिन छिपण लग गया। गाड़ी में बैठदी ए बजा दिए थे धमाकेदार गाने और फिर पूनम दीदी के हाथ पां कड़े डटे थे। पहुंच जावां हां रुझान पे, गए तो आड़े सारा स्टाफ बैठा था और तय तू करण लाग रहा था। पूनम दीदी ने एक सूट भी खरीदना था, बोली ल्या मैं पहले सूट खरीद लूं। मखा दीदी इतने तो मार्केट बंद हो लेगा। काश ने सारे पार्सल भी पैक कर राखे थे जितने आज जाने थे। फिर पूनम दीदी ने देखे कुछ सूट, बुजुर्गां के हिसाब का देखना था। इनने सुदेश ने पांच चार ढाल के सूट दिखाए, उनमें तै एक पसंद आ गया था। आड़े तै सूट पैक कराए और फिर सीधे पहुंच गए हम जूडियो में। भाई नया नया खुल्या है तो देख के आना तो बना है, के सौदा है इसमें। सारे जने हम पहुंच जावां हां पूरी एक्साइटमेंट के साथ। विंटर का थोड़ा बहुत स्टॉक ही भाई आ रहा था आड़े, भाई एक आधी जैकेट जाकेट देखी, लेकिन कोई खास मजा आया नहीं। न्यू लगा था यो आड़े लोकल सरोजनी नगर में आ गए हो आपां। फिर मिल जाए हमने ये प्यारे प्यारे छोटे छोटे बच्चे जो कि अपने फॉलोअर थे और अपने व्लॉग देख्या करे थे, इनके साथ में फोटो फाटो खिंचवाई। कपड़े तो कोई खास पसंद आ नहीं रहे थे, इसलिए हम पहुंच जावां हां यो कॉस्मेटिक वाला सेक्शन में। और पूनम दीदी ने जांदी ए दिख जाए ये क्यूट क्यूट सी नेल पेंट, इनकी भाई शक्ल ही इतनी सुथरी लागे थी देखण में। पैक बना राखे थे इनने चार चार नेल पेंट डाल के, और भाई काफी क्यूट सी नेल पेंट थी, रंग भी सुथरे सुथरे थे। दूसरी साइड लिपस्टिक का सेक्शन भी था और एक सेक्शन यो भी बना राख्या था जेड़ा आपां ट्राई कर सकां हां कि किसा नेल पेंट यो रंग किसा लागेगा अपने नाखूनां पे। अर्जू ने, पूनम दीदी ने और मन्ने तीनों ने अलग अलग टाइप की नेल पेंट ट्राई करके देखी, काफी प्यारी प्यारी सी नेल पेंट हमने आड़े ते ले ली। फिर था लिपस्टिक का सेक्शन, आड़े भी आपां ट्राई कर सकां थे, लेकिन हमने लेनी नहीं थी, इसलिए कोई ट्राई नहीं करया। फिर हम इस सेक्शन में गए जेड़ा बहुत सारे हेयर क्लिप्स और क्लचर थे। भाई इतना बड़ा क्लचर, मखा आजकल किसे के इतने बाल ए कोन रह रहे कि यो क्लचर लाग जाए। कुछ क्यूट क्यूट सी लिपस्टिक भी देखी भाई, अलग अलग शेप में दे रखी थी। परफ्यूम्स थे आड़े जो कि हनु ने घणे लगा लगा के देखे। मखा हनु ये देख लेंगे ना तने, अपने रुपये लेंगे इन परफ्यूमां के। जो सामान हमने इतनी देर में सेलेक्ट करया था उसकी बिलिंग करा ली और लेके अपना झोला इब हम चल पड़े रेड टेप की साइड। साइड। हन्नू नै जाणा है एक ब्याह में और उस खातर, इसके ब्याह खातर कपड़े लेणे थे। रेड टेप में गए भाई, काफी ऑप्शन थे इनके पास, लेकिन इब नया स्टॉक खुलण लाग रहा है सर्दियां का, एक दो दिन में और भी बढ़िया बढ़िया होंगे। हन्नू नै एक स्वेट शर्ट ट्राई करके देखी, तीन ढाल के कपड़े ट्राई करवाए कि ब्याह में कुण से सुथरे लागेंगे थे, जो पसंद आए वो हमने ले लिए। और इब चल पड़े हम उल्टे, क्योंकि टाइम हो लिया था घणा, हमने जाके खाणे की भी तैयारी करणी है। जब हम रुझान पे पहुंचे तो इंदु और आकाश लाग रहे थे लाइव करण। आपां डेली लाइव आया करां भाई शाम नै, जिसमें अपणे सूटां का नया स्टॉक दिखाया करां। नै पहुंच जावां हां, बणाए सूखे आलू, साथ में दाल बणाई, चावल बणाए अर थी रोटी। मोहित नै अर मन्नै बैठ के करया भोजन। खा पी की थोड़ी देर बाहर वॉक करके आए अर फेर मैं लेट गई अपणे बेड पे। आज याद आ रही थी दीपिका के प्यारे से बेटे की। मन्नै करी इनके पास वीडियो कॉल और यो लाग रहा था खेलण, पूरा मगन हो रहा था यो अपणे खेल में। तो जी इसे के साथ आज का व्लॉग खत्म करां हां। जय राम जी की। व्लॉग नै शेयर जरूर करियो, बढ़िया लाग्या हो तो, और चैनल नै फॉलो कर ल्यो।